ज़रूरी आहे जी सर जंहिंसां बात करे शाहनवाज़ दहानी शाहन्वाज़ डहाणी नाज़रीन खे शाहनाज़ ॾहाणी हिन टूर्नामेंट जो टॉप विकेट टेकर रहियो जंहिं वीह विकेट हासिलु कयूं अलावा बेस्ट बॉलर ऑफ द इवेंट करार ॾिनो वियो हुनखे ऐं इमर्जिंग प्लेयर जो जेको अवॉड आहे उहो शाहनवाज़ ॾहाणीअ खे ॾिनो वियो उन हवाले सां उनजी अमर ऐं जेके घर भाती सिंध टी वी न्यूज़ सां ख़ुशीअ जो इज़ार कहिड़े तरीक़े सां कयो आहे ॾाढो भलो कमु थियो आहे राति त खटे फैनल भलो कमु थियो आहे ख़ुशि थियासीं सॼा ॾेह ख़ुशि थी विया सॼा राज ख़ुशि थिया मां बि मां बि ख़ुशि थियमि हा भाउ सॼी राति ख़ुशी कयमि सुबुह उथी साजरी पोइ विरहायमि शइ बि ख़ुशी थियो आहियां ख़ुशी पोइ मुंहिंजो घर सभु माण्हू आहियां भाउ मां ख़ुशि थिए ॾिस केॾा ॻाल्हियूं थिया आहिनि ॾाढो शादियुनि खां बि वधीक पुटनि खां बि वधि के ख़ुशी महसूसु ॾाढो थियो आहे त कॾहिं मैज़ल कंहिं न माणियो हो जो सिंधी असांजे छोकिरे माणियो आहे

ऐं सभु पाड़े जा माण्हू आहियां स्क्रीन ते ॾिठोसीं ख़ुशी थी ॾाढो मज़ो थियो फाइनल उन खटियो हाणे असांखे ख़ुशी आहे शहनवाज़ ॾाणी तकरीबनि छंछरु सूमर अङारे ते पुॼंदो वापसी असांजे पंहिंजो लाड़काणे शहरु वरितनि पुरजोश ख़ुशि आहियूं ऐं असां में रैली कढंदासीं ऐं असां ॾाढा ख़ुशि आहियूं कल्ह मैच फाइनल खटियईं हुनखे मीन आफ दी सीरियज़ बि मिलियो इनाम मिलियो ऐं सभिनि खां वधीक उन्हनि विकेटूं वरितियूं असां शहनवाज़ ॾहाणी जहिड़ो नंढो को तेज़ बॉलर हुओ पोइ असां घिटी में खेॾंदा हुआसीं ॿियो असां जेको रोड ते खेॾंदा हुआसीं पंहिंजो ॿिनि में ग्राउंड हूंदो हुओ उते खेॾंदा हुआसीं उहो शहरवास महिनत कयो उनजो बॉलिंग घणो तेज़ हुई फास्ट हुयो उनजो जास जिथे किथे हुन जो नालो जीथरी सां मशहूरु हुयो जिते बि क्रिकेट ते वेंदा हुआसीं त उनखे चवंदा हुआ त बॉलिंग न ॾे बॉलिंग तेज़ आहे बराबरि हुन वॾी कई अॼु उन महिनत जो फल असांखे मिलियो आहे